जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक ठन नया ब्लॉग वीडियो में। और आज रे संगवारी हो बुधवार, बज गए लगभग 8 बज के 20 मिनट। और मौसम थोड़ा ठंडी बढ़ गए है, सर्दी पकड़ा है। रात भर भूरी के नाक बोहा है, बेचारी एकदम छकपा है। कैसे भूरी? काका, रात भर नाक बोहा है। तो यार। तो शरम नहीं लगे, कहाँ नाक भर बोहा है वो रात भर? ये तो सर्दी लगा, कहा सर्दी लगा, कहा गोली खा। अपन की से मोला कथे। तो गोली का करे? मम्मी कइसे होला? अरे मैं तोर गोली नहीं कहता यार। चल, ले कोई बात नहीं, ले नाक वाले तो पोंछ लेगा ना, कोई दिक्कत तो ना है। मनी वो हाथ है तो गला खरखराट लगता कि एकदम सडनली। मोर स्कार्फ में को पोंछिस हे बे, बात करत है। ए, मोर पोंछा है यार। नाक ला पोंछा। नाक वाला नहीं पोंछे, वो नाक पोंछे, मैं नाक लांचू लइका में। कैसे? लांचू लइका? मुंह पोंछे, मुंह कान सुबह उठ। नहीं, नाक ला पोंछे, मैं देखा, स्कार्फ पर धोबे। ये तो फालतू बात ना करे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में का कहूँ, आप मन ला बताहूँ मैं, बने रहो ब्लॉग में, आगे देखत रहो, मजत रहो। और कल बहुत जन कमेंट करिस कि मोहंदी मंडई काबर नहीं, मतलब पहला दिन नहीं आ रहे हो का करके। तो पहला दिन हमन होटल के व्यस्तता कारण नहीं आ रहे हैं, है ना। ओकर बाद का होइस हे, अगले दिन हमन बासी मंडई में जथन, काकि वो दिन पूरे फ्री रहथे, होटल बंद करके एक ज्वार, तो इसलिए हमन नहीं गए। हमर पास मोहंदी मात्र 3 किलोमीटर संगवारी हो, जे तरह एहरिस ना झूला, झूला वाला रोड है, वो मोर पास 2000 के पर्स नहीं। झूला वाला रोड है ना, सीधा हमर गाँव आथे, झूला वाला रोड है। ये दे बेचारी के मुँह छुछू मुँह हो गए गा। का छुछू मुँह है मोर? बेचारी एकदम है ना, दिन के दिन है जा, दूरात जा, दूरात जा। हाँ, कभी बात नहीं भुला, मैं सोचती हूँ। अंडा वाला अंडा, अपन रोज अंडा। कहाँ रोज खाता हूँ मैं, हाँ? रोज अभी रोज नहीं अंडा। अभी 3 दिन नहीं खात रहो, मड़ई भी नहीं था। का बात? तो मड़ई में कुकरी खा लेता है, कुकरी खा लेता है, अंडा खा का कर? रोज अंडा, अंडा, दूध, ये खाथे फूल ना, लेकिन ना एकर शरीर में पता नहीं, हाँ, असर लगत कार नहीं, पता नहीं। बीच में ठीक खात रहिस, तभी फिर ना वो एकदम हाथ गरम गरम करे दूध एकदम अंडा। तब मैं खात हूँ तो नशा नहीं बताए, तो मैं का करूँ? वो प्रेगनेंसी का है ना, डबल, अभी दू झन हो गए, एक से दो हो गए। हाँ, अब हम दोस्त तीन होने वाले हैं। और एक से एक मिठ अब मैं रोज मोबाइल में घुसे रहता हूँ मैं, हाँ, ध्यान नहीं दूँ कि का है। का ध्यान दूँ? मोबाइल में घुसो तो हम कई ब्लॉग कैसे ही संगवारी हो, अपन बर सब ब्लॉग। हाँ, ब्लॉग बना ले तो दिन भर। हाँ। तो का, दू-तीन दिन ब्लॉग नहीं थे, दू-तीन झन दीदी मन हा इंस्टाग्राम में मैसेज करा है, कैसे तो भारती भूरी तबीयत खराब है का, ऐसे की के। तो भूरी मत के कर मना। तो कितना, तोर भूरी नाम कितना जचथे तोला, कितना मस्त लगथे। संगवारी हो, भूरी का होता अच्छा लगथे कि भारती का होता अच्छा लगथे, बताहू कमेंट करके। अरे, अगर तुम्हारा भूरी अच्छा लगा तो नीचे कमेंट बॉक्स में करू भूरी भूरी की। अब का साग रांधे अभी? हैं? तो सोयाबीन की बड़ी रांध के हम यार। हैं? आतिश तो नहीं हो रहा है। हाँ, मतलब कुकरी रांधे, कुकरी। कुकरी खुला खास, कुकरी खुला। हैं? चिकन चिल्ली। मैं मोबाइल ला रहे हो तो बर। तो जे मन खाते रहता ना तो बर में है। छी वाला बात नहीं कहा, ते जे मन खाते रहता नहीं मैं। काला नहीं ला हो। काला नहीं ला हो। मैं फ्लिपकार्ट से क्या मंगवात हूँ? काला? फ्लिपकार्ट। तोर में आईडी लॉगिन है, सब चीज तोला बताहूँ, कैसे मंगा है, खुद मंगा ले। वाह। और ड्रायर ला कौन मंगाई? तू ड्रायर ला देखा संगवारी। मंगा होला। तो रुक, ड्रायर, कतक ड्रायर है? नहीं है। कहाँ है ड्रायर? ड्रायर कहाँ है? कतक लुका है ड्रायर ला? ए, 100 रुपया तो पैंट में निकली सावे। हाँ, धर ले तो बा, तो धर ले। ए, खड़ी है ना। हाँ, ओकर बैग तो निकाल के रखी नहीं तो ते है ना, अभी अंडरग्राउंड अंदर कर देता है तोर अकाउंट में। एला खुद में निकाल के रखे हो बात। हाँ, अगर वो नहीं फट रही थी तो तुरंत अंडरग्राउंड हो जाता। अब तोर वाला एहम जल्दी खाता हुआ। वो दे, वो दे, खोला, वो दे, वो दे, वो दे। कहाँ दिखा दे ड्रायर ला तोर? कहाँ है? मड़ई में हर 50 रुपया किलो ली से बस हो। कते 50 रुपया के? 200 के काय है? हाँ, 200 का ले। कत्ते हरे? ए दई, 200 बस ले, देख मोर बड़ी ला। देख, कभी कभी 50 का, कभी 200, कोई ढंग से बताया कर रेट, वो 350 खरे हो। 200 खरे संगवारी हो, तुमन कमेंट कर दे तो मोला, भैया ते महंगा महंगा बता सकी जबरदस्ती की गे। मैं बैठे हूँ, दिखा था। लेना ते खाने का कैसे बड़ टाइम लगथे? ए दे नोवा का मंगा संगवारी हो, ए मेकअप बर। तो बर कतना नहीं, देख, गिर जाही। तो बर कतना कुछ नहीं करत मैं, दे बता। आज तक हम जिंदगी में ऐसा ड्रायर नहीं देखे रहे 25 साल के लाइफ में, लेकिन यहाँ बाल सुखा के, हमारे तो बाल एहम घूमते सुखा जाते। वो दिन माँ के बाल सुखाओ, लेकिन इस तरह सिखाओ नहीं। लेकिन अभी एको बार यूज नहीं करे। एकर से अच्छा घर में बाल खराब होथे संगवारी हो। ज्यादा अगर यूज नहीं होही ना, तो ये सिगड़ी लगा के काम करना, सिगड़ी लगा के लेबर लेगना है होटल में। पानी करे के मंगात हो, तोला तो समझ नहीं आते। बात समझ नहीं आते। जा काकी, हाँ। जा काकी दुकान जा। जैसे निकाले वैसे रख। देख, देख, देख। तू झगड़ा का मोला करते हैं, देख कौन झगड़ा करते हैं। चल, चल, जैसे निकाले वैसे रख बोला। देख, कौन निकाली? मैं निकाला हूँ, दिखाइस कौन है? हैं? मैं दिखाए बर बोले हो ना, अच्छा, निकाले अच्छा। मतलब देख, हमारे झगड़ा करते। रख, चल, बोले अंदर रख। काली परफ्यूम ला लगाइस ओ दिन, वहाँ कर रखे, वहाँ कर रखे, जेकर रहिस तेकर नहीं रखे। पहली ना एकर रखे हो ना, तो एकर के नहीं कहा, एकर रखे हो ना, तो एकर के यहाँ दे रख, किसे यहाँ दे, यहाँ दे। कहाँ के हो मैं? एकर गेला, यहाँ दे, जे कर ले निकाले, तीस का ले रख, किसके रखो, इसे परफ्यूम ले दे दे। अरे, सीक्रेट, स्पिंच। हमारा दुकान खुली, ईवा। और वहाँ दे का beauty plus. Clinic plus, clinic plus तक यहाँ दो। ब्यूटी। ये तो का लिखा है यार? हुड्डा ब्यूटी। यहाँ गार्नियर के ऑयल क्लियर। ये तो लड़का ला यार। तो तोरे चलत रखे हो तब यहाँ। मैं तो यूज नहीं करता, मैं बका ले। एकर कहाँ लाए रही, तो यूज नहीं कर सकते। और यहाँ तो लियोन। देख के अंदर। एक तो से फालतू फालतू चीजें पकड़ का फालतू फालतू चीजें? अतक बड़, ये कोई है, का बोलते हैं यार, देख। दुकाने रखे ना तेरे। हाथ गोड़ में लगाए की। ये मत लगा। हम तो चीट यहाँ तेरे लगाए थे, होटल वाले तक कई बार लगाए थे ना, तेरे लगा था नहीं, एक मैं तो सोचला टूरी बन गई भारी। यहाँ दे, यहाँ दे, हम का लगाए इसके? तब भी तुमन खसवाई, खसवाई, खसवाई है? हम एक ठन तेरे लगा के स्मार्ट दिखता। हाँ? अब देखा, रुक ना, नीचे आना, रुक, अभी नीचे, वाह, नहीं। अभी नीचे काउंटर खुले नहीं है। यहाँ दे, तीन प्रकार का पाउडर। ये पाउडर ला ते लगाथस, मैं नहीं लगाऊँ, मैं पाउडर ही लगाए नहीं हूँ, लगाऊँ मैं सिर्फ फेयर एंड लवली लगाथों मात्र। नहीं ना, ये पाउडर ला लगाथस तो आगू में कैसे नहीं निकले रहती? अभी ना, अभी तो आधा सामान तो वो कहते हम तो रखे आधा सामान मेरे हाथ में। कतको तुमन मेकअप कर ले, कुछ कर ले, हम लड़का मन एक बार में स्मार्ट, 2 मिनट में तुमन कैसे बिलवा गए? स्मार्ट नहीं, ये बिलवा दिखत ना? बिलवा गए इसको। तो इसने होटल में इसने काम करो तो फोकट में मिली का पैसा? फिर, तब फिर स्मार्ट नहीं, तब नहीं है ना, कुछ सामान नहीं है अब। अब दिखाऊं संगवारी का दिन लुका के रखे है। कोने हो? ए, कोने, ए, कोने? कोने हो? ते लइका मन ला मत सिखा, बता देथों। ये कोने है, कोने हो? भाभी का। जल्दी बोल ना। भूरी भाभी, भूरी भाभी। जल्दी बोल, जल्दी बोल। भाभी, भाभी, भाभी। कोन है रे? एक तो पार्ले जी कहाँ है? वो हाथ मारे। ये संगवारी, ये दुकान के मालकिन, यही पर सजा से दुकान उकान ला, पैसा तक इधर से पूरा, है नी? हाँ, वही पैसा, वही दे, वही दे, कैसे कहा थे? ए, दे, पैसा मन ला। इतना चालू है, बता दूँ, कैसे, कैसे पता है? 1 रुपया धर के ही, 1 रुपया धर के, यहाँ दे चिप्स मन ला, नहीं तो टकाटक मन ला मांगथे। 1 रुपया क्या इसे वो फ्रिज में है, चल दे कि सामान दे दे बोला। 1 रुपया धर के पाँच वाला सामान मांगथे, नहीं देवे तो कहाँ चलते हैं, की के? कैसे? 1 रुपया धर के आप, हाँ, चिप्स ना मांगथे। मोर तो दादी है, जा ना, पैसा मांगे ला 5 रुपया, जा। भाग गए। दे पैसा, दे, एक दे पैसा। दे पैसा दे ना ता। हाँ, वही, अरे, वही दे, वही दे, दे। 1 रुपया आइसक्रीम भी ले हम तेला। 1 रुपया वाला ना? दे पैसा दे। अच्छा, तू मांग के रहने पापा, चल, चल, चल जी, हाँ। चल जी, 1 रुपया है। हाँ, मांग के आए। अभी दुकान है, शेड्यूल इधर इधर हो गई सब सामान मन ह, तो ओकरे में शेड्यूल बना देन, कैसे कैसे करबो, का का करबो तेला। तो भारतीय में थोड़ा सा साफ सफाई करबो, अरेंजमेंट करबो, सामान वामान बिखरे पड़े हे, मड़ई बर सब सामान मन बिखरे पड़े हे ना, ओला। तो अगर बने रहो ब्लॉग में, का का होही संगवारी, तो आप मन ल बताहूँ मैं, तो देखत रहो अखिलेश भारती ब्लॉग। हाँ, सफाई कर्मचारी, काम वाली बाई। काम वाली बाई है। ओ कुर्सी दे, कुर्सी का। काबर? वो लाए ना, वो नवा नहीं चल। हाँ। काबर? ये पुराना का हो गया, बैठे इस काम। हम ज्यादा बैठबे नहीं, हम तो होटल में दे। ओ कुर्सी ले, कुर्सी ले। एकदम दरहा हे, तोड़। वाह, मैं, हाँ, मैं। तीन ठन कुर्सी टूट गे तो। अरे, मैं बैठे हुए थोड़ा, पहले थोड़ा थोड़ा है यार। वो कुछ कुछ सामान वामान पर चढ़ जाते नहीं, तब टूट फूट जाते। चलो, हाँ, का चाहिए? हेलो करो, सबको हेलो करो। ऐसे करो ना। कौन गाँव रथो? कौन गाँव रथो? कते गुंडरदेही? वहाँ तो डोंगरगाँव वाला, डोंगरगढ़, डोंगर, हैं? हैं? ओ, चलो, यही वाला। गिफ्ट? का गिफ्ट देबे नाना ला? का बर गिफ्ट दिए नाना ला अपन? हैं? काकर? अरे, तो गिफ्ट देबे? का गिफ्ट देबे? कते नाना के, कते नाना के? यही गिफ्ट है, यही ले दो, हैं, गोली ला। सुबह शाम खाय ल कबे हो।